गीता। का होगे? गीता, मोला नौकरी मिल गे गीता, माने करन ला नौकरी मिल गे। का? भैया ला नौकरी मिल गे? हाँ, अउ ओला नौकरी मैं ह दिलाए हूँ। ते कतेक अच्छा हस, हमन ला घर देवाए, भैया ला नौकरी देवाए। लेकिन का फायदा, तोर बुद्धू भाई ह तो मोला एक ठिन धन्यवाद तक नहीं बोलिस। त का होगे, भैया के डहार ले मैं तोला धन्यवाद कहि देथों। धन्यवाद, धन्यवाद। सिर्फ मुंह से, हाथ से नहीं। ओह, धन्यवाद। धन्यवाद। ये तो नौकरी के हे, अउ मैं जो ये घर दिलाऊं ओकर। ओहो, मैं तो भुला गे रहेंव, ओकरो बर धन्यवाद। धन्यवाद। गीता, तैं मोला दू बार धन्यवाद बोलेस, मैं तोला तीन बार धन्यवाद बोलहूं। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अच्छा, त ये न्यूज़ चैनल हा पहिली ले यहाँ पहुंच गे। न्यूज़ चैनल नहीं, एसएमएस, एसएमएस। भैया, हाँ? ये तोला नौकरी देवाइस हे, अउ तैं एको घांव एला धन्यवाद नहीं कहेस। ये ह नौकरी देवाइस हे? अरे बहिनी, ये ह तो मैदान ला छोड़ के भाग गे रहिस हे। मोला नौकरी रूपा ह देवाइस हे। रूपा? कहाँ हे रूपा? कइसे हे वो? वो ह उही ऑफिस म काम करथे, बॉस के सेक्रेटरी हे। अउ हाँ, वो ह तोला याद करत रहिस हे। भैया, मैं ओकर से मिले बर जरूर जाहूँ, लेकिन पहिली मैं तुमन मन बर चाय बना के लात हूँ। तुमन बइठो। हाँ, जा। तें कहाँ जात हस? किचन म। वो मोर बहिनी हे। मोला मालूम हे। तें कहाँ जात हस? किचन म। वो मोर बहिनी हे। मोला मालूम हे। तें कहाँ जात हस? वो तोर बहिनी हे। मोला मालूम हे। एला पकड़। दाई आथे, बात करता है। बहिनी, तहूँ ह रूपा ला धन्यवाद बोल दे। ये नहीं होतिस, त नौकरी नहीं मिल पातिस। मोहब्बत। अरे वाह, मोहब्बत। अउ यहाँ मोहब्बत जिंदाबाद, मोहब्बत जिंदाबाद। तैं यहाँ? अरे, अरे रूपा, ये मोर दोस्त जुगाड़ू लाल हे। का? हाँ। ये तोर दोस्त हे? करण, ये थोड़ा खिसके हुए हे। अरे, ये खिसके उसके नहीं हे, बल्कि वो दिन जानबूझ के तोर आघू म पागलपन के नाटक करत रहिस हे। अच्छा, काबर? ताकि मोला नौकरी मिल जाए। हाँ, अब तो मैं यहाँ बैठ सकथों ना? हाँ, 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 बैठ सकथो। पक्का? बैठ जा। करण, तैं बड़ किस्मत वाले हस कि तोला जुगाड़ू असन दोस्त मिलिस। तुमन अब मोर अतेक भी तारीफ मत करो यार, मोला ना वो शरम आथे। गीता? का हे? करण कहाँ हे? बस आते होही। गीता, करण ला मोर नमस्कार कहिबे। काबर? ते कहीं जात हस का? हाँ। फेर कब आबे? पता नहीं, कोन जानी। हे भगवान, तोर ये दुनिया ले मोर मन भर गे हे। ते का कहना चाहत हस? मैं समझेंव नहीं। मैं अभी तोला समझाए कहाँ हूँ गीता, मैं ना आत्महत्या करे बर जावत हूँ। अरे, पर ते आत्महत्या करना काबर चाहत हस? काबर कि कोई मोला प्यार नहीं करे। मैं प्यार के हाथ बढ़ाएंव त मोला ठेंगा मिलिस, ठेंगा। गीता, मोला आत्महत्या करे बर पड़ही। हाँ, मोला आत्महत्या करे बर पड़ही। अरे सुन, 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 मोर बात तो सुन ले। का हे? मैं तोला प्यार करथंव। हैं? का? गीता, थोड़किन जोर से बोल ना, मैं कम सुनथों। अरे बाबा, मैं तोला प्यार करथंव। सच? मरना कैंसिल। गीता जी, गीता देवी, अतेक दूरी काबर हे? थोड़किन नजदीक आ ना, आ, गले लग जा। कोनो देख लिही त? छी, अरे कोई नहीं देखे, मोर डोकरी हा पूजा करत हे। छी। छी। हाँ, जुगाड़ू। का माँ, मैं जब भी पूजा के तैयारी करथों, ते बीच में आके हवन करा देथस। ते एकर सन का करत रहे? मैं? अउ हाँ, मैं ना माँ, मैं डंड पेलत रहेंव, डंड पेलत रहेंव। ये कब बीच में आ गे, मोला पता नहीं चलिस। डंड पेलत रहे रोगहा, डंड पेलत रहे, डंड पेलत रहे, डंड पेलत रहे। अरे, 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 आंटी, का होगे? काबर अतेक नाराज होवत हस? करण, तुमन ला धक्का देके इहाँ ले बाहर निकाल देंव, ओकर ले पहिली तुमन निकल जाव। अरे, लेकिन बताहू, का गलती होगे ते माँ? गलती तोर नो हे, तोर बहिनी के गलती हे। मोर बेटा ला मया के पाठ पढ़ाथे। ये ह मोला मया के पाठ नी पढ़ाथे, बल्कि मैं ह एला मया के पाठ पढ़ाथों दाई। आंटी, सुन, मैं ह ये फैसला करे हंव कि मैं ह अपन बहिनी के बिहाव ला तोर बेटा जुगाड़ू संग करवा दूं। करण, ते अतेक बड़ गलती झन कर। जुगाड़ू के नौकरी नहीं लगे, ओकर हाथ ला झन दे। अरे आंटी, एकर नौकरी लग गे मोर ऑफिस मा। मोर नौकरी लग गे? सच करण भाई? आय? हाँ? माँ, अब तो बिहा करा दे माँ, अब बजा दे सहनाई। हाँ?